Hello guys, welcome back to my new vlog. तो चलिए शुरू करते हैं। आज मैं जावत हूँ मोर मयारू सन जामगांव। क्या करने जा रहे हैं जामगांव? या, शॉपिंग करने जा रहे हैं हम लोग जामगांव। तो इधर मोर बसंती भी जाए बर रेडी हो गए हे अउ बाहर में खड़े हे। अउ एती फिर मैं अपन बसंती ला धर के निकल गए अपन मयारू सन कुछ कुछ सामान ले बर, मतलब शॉपिंग करे बर। अउ थोड़ा देर के बाद हमन जामगांव पहुंच गेन। अउ इहाँ हमन पहली एटीएम गे हन, काबर कि पैसा भी निकालना जरूरी हे संगवारी हो। ये बड़ी अच्छी बात कही है। अउ पैसा निकाल के बाहर निकलेंव, त सबो पैसा ला मोर मयारू ह रख लिस। चीटिंग करता है तू। ओकर बाद हमन चल देन पहली पायल ले बर। फिर एती एक झन नोनी हमन ला पायल देखाइस हावे, अउ इहाँ तो ये डब्बा में एक से एक पायल हे संगवारी हो, अउ एमे के एक ठो पायल ह मैडम जी ला पसंद आ गे। So beautiful. जेला ओह पहिन के देखत हे। हाँ, ये कर लो पहले। अउ महू ला ये पायल ह बढ़िया पसंद आइस हे। ओकर बाद चल देन हमन फैंसी स्टोर, जिहाँ हमन ला कुछ कुछ अउ सामान लेना रहिस हे। इहाँ हमन ह 21 नंबर के सूजी ले हन अउ दू चार ठन अउ दूसरा नंबर मन के भी सूजी ले हन। ओकर बाद एती लेंस ले बर चल देन, अउ ये साइड तो कोलकीच कोलकी हे संगवारी हो। अउ ये साइड अब्बड़ अकन लेंस रखा हे, अउ ये लेंस मन ह मोर समझ से परे हे संगवारी हो। मोला कैमरा के लेंस मन ह समझ आथे, साड़ी के लेंस मन ह नइ आए। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? मयारू ह कुर्सी में चढ़ के ऊपर तीन के लेंस मन ला देखत हे। अउ फिर लेंस वेंस अउ बाकी के सामान मन ला लेके हमन ह ओकर बिलिंग करवाए बर चल देन। 150 रुपया देगा। JMG 147। Price है JMG 130। 70 रुपये एक पीस है। ओकर बाद मैं सोचेंव कि फाइनली मयारू के शॉपिंग हो गे संगवारी हो। अब हमन दुकान से निकलने वाला रहेन, तभे ओकर नजर ह एक ठो डब्बा में पड़ गे। पता नहीं ये डब्बा के का करही ते, त फिर का संगवारी हो, ये दे डब्बा के मोल भाव करत हे। फिर ये डब्बा के हमन रेट वेट ला पूछे के बाद नइ लेन करके दुकान से निकल गे रहेन संगवारी हो। तो रहने दो फिर। लेकिन एक कन सोचे विचारे के बाद हमन ह फिर से दुकान में वापस आ गेन। अबे साले, तभी से, माफ करना, गुस्से में इधर उधर। अउ ये डब्बा ला ए दारी तो हमन ह ले डरेन। ओकर बाद फिर हमन ह कृषि केंद्र चल देन संगवारी हो, जिहां हमन ह साग भाजी मन के बीजा ले हन। ओकर बाद हमर मन के घर जाए के टाइम होगे संगवारी हो, त हमन जल्दी जल्दी से अपन घर आ गेन। अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।